तो भैया लोग स्वागत बा हमारे मिनी ब्लॉग में। आज हम सुबह सुबह उठ के अपन मेहरारू से बोल देने कि फटाफट पिताजी के खाना बना दो। काहे से कि आज हमनी के जाए के बाद दीदी के यहाँ और खुद हम घर में झाड़ू लगावे लगनी। ओकरा बाद हमनी के नहा धो के तैयार हो गईनी जा और बाइक पे बैठ गईनी जा। फिर हमनी के आगे निकल गईनी गढ़हनी होते हुए तुलसी हरी गाँव की तरफ। फिर का भइल कि रुद्र के प्यास लाग गई तो हम बाइक रोक देनी पानी पियावे खातिर। ओकरा बाद हम दीदी के यहाँ आ गईनी। दीदी के यहाँ से फिर हम बिहिया चल गईनी काहे से कि बबुआ के जांच के रिपोर्ट लावे के रहे। जांच घर में जाके रिपोर्ट लेके फिर हम दीदी के यहाँ निकल गईनी। फिर रास्ता में रुक के अपन भगिना भगिनी खातिर समोसा आ मिठाई ले लेनी। ओहिजा गईला के बाद थोड़ा हम बगीचा में चल गईनी। फिर हमार जीजाजी और भगिना भगिनी लोग समोसा एंजॉय कैलक लोग। फिर रात होखे से पहिले हम आ गईनी अपन गांव पर और खाना खा के आराम करे लगनी।